कहाँ जाथस भाई तेहा यार? अरे तोर भौजी ह मोर बर उपास रखे हे भाई, उपास, करवा चौथ के। ओकरे संग मिले बर मंदिर जात हों। मोर हाथ के रसगुल्ला ल देहूं ना, तिही में उपास तोड़ही बैरी गतर के ह। तोर दाई के तबियत खराब रहे का भाई, त ते कइसे जाथस यार ओला छोड़ के? अबे मोर दाई हरे बे, तोला का टेंशन रे ओखर? सुन भाई, तोला दो चार शब्द बोलहूं, बुरा मत मानबे, आय? मोर दाई नइ हे भाई, तेखर सेती बाकी सब दाई के टेंशन हे यार, काबर कि मोला पता हे, समझे? का हा पता हे तोला? काबर भाई कि किथे दुनिया ला भगवान बना हे, किथे दुनिया ला भगवान बना हे। मोला समझ नी आय, अइसन कोन गोठिया हे। जहाँ में हा 9 महीना रहेंव, वो दुनिया रहिस मोर माँ के। अब ए दुनिया घलोक मोला मोर माँ हा दिखा हे। कोनो दरद पीरा रिहिस मोला, होइस मोला दर्द बुखार। मोर ले पहिली मोर माँ के आँखू में आइस आंसू मोर यार। जेह आधा पेट खा के मोला पेट भर खिला हे, जेह अपन खून ला घलोक मोला दूध बना के पिला हे, ओखर रहत ले मैं कइसे देख किदों भाई कि दुनिया ला भगवान ह बना हे। जे ह मोर जिंदगी अच्छा बनाए बर अपन जिंदगी ला भुला हे, जे ह दिन रात जाग के मोला अपन कोरा में सोवा हे, ओखर रहत ले मैं कइसे किदों भाई कि दुनिया ला भगवान बना हे, कि दुनिया ला भगवान बना हे। याद रखबे मोर भाई, एक दिन दुनिया में तो सब छोड़ के जा सकथे, लेकिन माँ अइसे हरे जो हमर बर अपन जिंदगी ला छोड़ के जाथे भाई। त ते माँ ला कभी मत भुलाबे यार, ओखर ले आगे तो कोनो भगवान घलोक नइ हे भाई। ये तोर आज बर जो उपास रखत हे, वो आज रखत हे, कल दूसरा कर चल दिही, लेकिन तोर माँ हा तो ते पैदा होवस तब ले आज तक तोरेच बर उपास रखथे भाई, कि तोर जिंदगी सुधर जाए। त ओखर ला कभी छोड़ के मत जाबे भाई, वो हमर भगवान हे, वो हमर सब कुछ हे भाई, सब कुछ हे। सही कहेस भाई, मैं ह कइसे अपन माँ मोर बर का का करिस तेला भुला गेंव। आज ओखरे देह सब ल पहिनत हों, ओढ़त हों, खावत हों, घूमत हों, होशियारी मारत हों, लेकिन मैं कभी समझ नहीं पाएंव, वो मोला दे बर का का नहीं करिस, का का अपन इच्छा ल नहीं मारिस भाई। मैं जूता पहिन के घूमत हों, मोर माँ भुमरा म काम करे ल जाथे, मैं ह अपन टूरी ला रसगुल्ला खवात हों और मोर माँ ह सूखा रोटी खाथे भाई। सही कहेस, माँ तो भगवान होथे भाई, जे हमेशा देथे, कभी कुछ मांगे नहीं भाई, कभी कुछ नहीं मांगे। कइसे रोथस बेटा, ते काबर, का होगे बेटा मोर, काबर रोथस ते हा गा? कुछु नहीं माँ, मोला माफ कर दे, तोर तबियत खराब रहिस हो, मैं एती घूमत हों, ओती घूमत हों। आज के बाद मैं तोला कभी छोड़ के नहीं जाऊँ माँ, मोला माफ कर दे। मैं हमेशा तोर कोरा में उसने रहूँ जैसे मैं बचपन से रहूँ माँ। मोर माँ ते मोले भगवान अस माँ, मोला माफ कर दे माँ। समझो संगवारी हो, हमर माँ बाप हमर लिए का काम नहीं करे, हमर लिए हर काम करथे, छोटे बड़े, हमर हर इच्छा के पूर्ति करथे, चाहे कइसनो होय। खुद खाना नहीं खाही, लेकिन हमन ला खाना खवाथे, हमर हर इच्छा पूरी करथे। अउ हमर से सिर्फ इतना इच्छा रखथे कि हमन बस ओला अपन साथ रखन। तो संगी साथी हो, हमेशा अपन माँ बाप ला अपन साथ रखना।